नमस्कार। जय जगन्नाथ। दयाकरी प्रश्न करंतु। सर माय क्वेश्चन इज लाइफ रे एमती किसी मोमेंट्स आसे एमती किसी सिचुएशन क्रिएट हो जाए जो थरे कि हमर अनएक्सपेक्टेडली हम केबे भी इमेजिनेशन कर नथिया सेडा हो जाए। तो सर से जगह रे एट दैट पॉइंट ऑफ टाइम आमे फ्यूचर को अनेले हम फ्यूचर टा पूरा ब्लैक अंधकार देखा जाए, प्रेजेंट टा भी सेमती देखा जाए अंधकार, एवं पास्ट टा तो आउरी बेकार ही रही थाए। तो सर एमती किसी जो अनएक्सपेक्टेड सिचुएशन हो जाए आमे से गुडाउ से टाइम रे कंट्रोल करि पारनु एंड सेटा हमर डाउनफॉल हो जाए, इधर डाउनफॉल हो जाए नहले कोन भी हो जाए सर सेटा हमें जानि भी पारनु। तो अनएक्सपेक्टेड भाबरे कोन भी हो जाए तो से पॉइंट रे हमें निजको भी कंट्रोल करि पारनु आ चारियाडे सब अंधकार ही देखा जाउची। एटा को जदी तमे हायर लेवल रे चिंता करिवो ताहले देखिवो जे नथिंग इज अनप्लान्ड हियर, एवरीथिंग इज प्लान्ड। नंबर 1, नथिंग इज अनएक्सपेक्टेड हियर। जहा आजी अनएक्सपेक्टेड भाबरे घटिला तार किछि कजेस अछि, तार किछि फैक्टर्स अछि जोथि पई आमे काम करिसंती। आमे काम करिसंती because there is no reaction without any action. If something is happening then definitely we must have done something regarding that or related to that or for that. तेणु करी आमे जदि भाबुछे ए आम जीवन रे किछि अनएक्सपेक्टेड पळि आसिला, अनइमेजिनेबल पळि आसिला, आमे केबे आशा करनांती, भाबी नांती, ए सबु माने हमर चिंताधारा टिके तळ लेवल रे अछि। हायर लेवल रे चिंता कले एक माने विश्व रे ए विश्व ब्रह्मांड रे गच्छर पत्र मध्य हलिब नाही विदाउट प्लानिंग। ए सारा विश्व ब्रह्मांड गोटे सिस्टम रे रन करूची, गोटे गोटे डिसिप्लिन रे रन करूची आ ताकू कंट्रोल करूची के ना के गोटे शक्ति सुप्रीम पावर कंट्रोल करूछंती। एठी सबु कथा कर्म द्वारा कंट्रोल होची, अर्थात भगवान कंट्रोल करूछंती किंतु भगवान प्राणीक द्वारा कर्म करूछंती आ कंट्रोल करूछंती। इट इज जस्ट ए गेम, इट इज जस्ट ए प्ले, एठी गोटे प्ले चलीछि। तेणु करी अनएक्सपेक्टेड केबे आसिले भी आमे भाबिबा उचित नाही जे एटा गोटे अंधकारमय परिस्थिति। ना ना ना, जेतले आमे गोटे भयंकर क्लाउड को देखुछु, आमे क्लाउड टा को देखुछु, आमे तार चारि पाखरे जो सिल्वर लाइनिंग टा अछि, द रे ऑफ होप, ताकू देखुनु, आमे ताकू देखिबा उचित। अर्थात आम लाइफ रे जहा किछि अनएक्सपेक्टेड जिंस, अनइमेजिनेबल जिंस आसिला निश्चित भाबरे आमे सेडे मेडिटेशन करिबा उचित, प्रेयर करिबा उचित, भगवान को माने प्रार्थना करिबा उचित, भगवान को सुनिबा उचित। आमर भीतर जदि आमे भगवान ऊपर विश्वास करू नांती, आमर इनर वॉइस को सुनिबा उचित जे एई जो परिस्थिति आसीछि ए परिस्थितिटा मते कोन लाभ प्रदान करिया को आसीछि। प्रत्येक परिस्थिति आम जीवन रे जहा किछि आसे हमको लाभ प्रदान करिबा पई आसे, एटा हमें भूली जिबा उचित नुह। हेले भितरे आपण गोटे जिंस कहले गोटे सुप्रीम पावर रे सब जिंस चलछि। हां, से सुप्रीम पावर टा हम भितरे अछि कि या सुप्रीम पावर टा हम भितरे अछि, किंतु जदि मु तमु कहिबी जे तम भितरे गोटे सुप्रीम पावर अछि तमे एटा को इजीली विश्वास करि परिबो नाही, इजीली विश्वास करि परिबो नाही। अच्छा, गोटे छोटिया कथा देखो, गोटे गोटे मम्मी अछंती आ गोटे पापा अछंती। ओके, मम्मी अछंती, पापा, मदर एंड फादर, मदर एंड फादर। मदर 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 कण अछंती ना टिके कळा अछंती, फादर भी कळा अछंती। जदि तांकर गोटे संतान जन्म हैला से गोरा हे गला तो आमे कहया सेटा तांकर पिला नुह बोली, कि विश्वास करियो एटा तांकर पिला हे नथियो, एटा आगवा पिला हेथियो, किंतु प्रकृति रे सेटा तांकर ही पिला। तो केमिति से ब्लैक ब्लैक दी जन रो पुनी व्हाइट एते सुंदर पिलाटी केमिति हैला, से कोन चेंजेस हैला बा कोन साइंटिफिक प्रोसेस हैला सेटा को हम बुझी पार नाती। वी फेल टू अंडरस्टैंड दैट हाउ इट हैपेंड। तार अर्थ सेटा कोन मिथ्या, सेटा कोन नुह, सेटा हेइछि किंतु आमे ताको बुझी पारना जे केमिति हैला। तेणु करी आमे प्रत्येक सिचुएशन रो किछि कॉज अछि, किछि रीजंस अछि। आमे कॉज को रीजन को न बुझी गिरी जदी कहयो आमे अनएक्सपेक्टेड पळि आसिला ना, जहा किछि आसुछि से कोन ना कोन गोटे कारण जोगु ही आछि, कोन ना कोन कर्म अछि, ता बिहाइंड रे फैक्टर अछि। से फैक्टर टा को आमे धरिया पड़ियो जदि हम कारण खोजिया दरकार। जदि खोजिया दरकार ने आमे भाबुछन जे जहा किछि आसीछि हमर मंगल पई आसीछि, ताले आमे तांगर सेही सिचुएशन रो सेही सर्कमस्टेंसेस रो मंगल साइड टा को देखिया को पड़ियो।
କିଛି ଭୟ କରିବାର ନାହିଁ, କିଛି ଅନ୍ଧାର ନାହିଁ ଏଟା। ରେଡି ସାର୍ କହିଲେ ସୁପ୍ରିମ ପାୱାରଟା ଆମ ଭିତରେ ଅଛି, ତ ସିଚୁଏସନ ସାର୍ ଯୋଉଟା ହଉଛି ହଉ। ହଁ ମୁଁ ସେଇଟା କହୁଥିଲି ଯେ ସେଇ ସୁପ୍ରିମ ପାୱାରଟା ଆମ ଭିତରେ ଅଛି, କିନ୍ତୁ ଯଦି ମୁଁ ହଠାତ୍ କିନା ତମକୁ ସେଇଟା କହୁଛି ବା ବାଧ୍ୟ କରୁଛି ଯେ ତମେ ଏଇଟାକୁ ମାନିନିଅ, ତମେ ଏଇଟାକୁ ମାନି ନବ ନାହିଁ, କାରଣ ଏଇଟା ଅନୁଭବର କଥା। ତମର ସେ ରିଏଲାଇଜେସନ ଆସିଲା ପରେ ତମେ ନିଜେ ଅନୁଭବ କରିବ। ହଁ ସାର୍, ସେ ସୁପ୍ରିମ ପାୱାର ଯଦି ଆମ ଭିତରେ ଅଛି, ସିଚୁଏସନ ଯୋଉଟା ଆସୁଛି ଆସୁ, ଇରେସ୍ପେକ୍ଟିଭ ଅଫ ଏନି ସିଚୁଏସନ ଏଣ୍ଡ ଏନି ଡିଫିକଲ୍ଟିଜ ଇନ୍ ଆୱାର ଲାଇଫ, ଆମେ ଚାହିଁଲେ ଯେମିତି ଆମେ ଯୋଉ ଡାଇରେକ୍ସନ ରେ ଆମେ ସିଚୁଏସନ କୁ ମୁଭ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିବା କରିପାରିବା କି? ନିଶ୍ଚିତ କରେଇ ପାରିବା, କାରଣ ଭଗବାନଙ୍କର ପିଲା କଣ? ପିଲା ଭଗବାନ। Yeah, ଭଗବାନଙ୍କର ସନ୍ତାନ କଣ? ପିଲା ଭଗବାନ। ମିନ୍ସ ୟୁ ଆର୍ ଦ ଲିଟିଲ ଗଡ। yeah. ଲିଟିଲ ଗଡ। ଆଉ ଭଗବାନ ଯୋଉ କାମ କରିପାରୁଛନ୍ତି ତମେ ମଧ୍ୟ ସେ କାମ କରିପାରିବ। କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଲାଇନ ଟେ ପଢିଥିଲି ସାର୍ ଆପଣଙ୍କ ବୁକ୍ ରେ, ୟୁ ଆର୍ ନଥିଙ୍ଗ ବଟ୍ ଜଷ୍ଟ ଲାଇକ୍ ଏ ଗଡ ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେଡ ଇନ୍ ହ୍ୟୁମନ ବିଙ୍ଗ। yeah, means you are the god, you are the god manifested as a human being। କିନ୍ତୁ ଏଇଟା ଗୋଟେ ହାୟର ଲେଭେଲର ରିଏଲାଇଜେସନ ଟା, ଆଉ ସେଇ ହାୟର ଲେଭେଲର ରିଏଲାଇଜେସନ ଟା ଯେତେବେଳେ ତମର ରିଏଲାଇଜ ହବ, ଯେତେବେଳେ ସେ ଜ୍ଞାନଟାକୁ ତମେ ଅନୁଭବ କରିବ, ସେ wisdomଟାକୁ ଅନୁଭବ କରିବ, ତାପରେ ତମେ ଚମତ୍କାର ପ୍ରଦର୍ଶନ କରିପାରିବ କର୍ମ ମାଧ୍ୟମରେ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସେଇ ଅନୁଭବଟା ତମକୁ ଆସିବାକୁ ପଡିବ। ଅନୁଭବ ନ କଲେ, ଫର ଏକ୍ସାମ୍ପଲ ତମେ ମମି ବୋଲି ଅନୁଭବ କରୁଛ, ଇଏ ମୋର ନିଜର କହିକି ତାକୁ ଏତେ ଗେହ୍ଲାରେ ଏତେ ଆଦରରେ ଡାକୁଛ, ଅନୁଭବ ଯୋଗୁ ନା। Yeah. ସେ ଅନୁଭବଟା ଦରକାର। ଯୋଉ ସୁପ୍ରିମ ପାୱାରଟାକୁ ଆମେ ମାନେ feel ଏବେ କରିବାକୁ ପଡିବ। ୟା ଯେତେବେଳେ ଲୋକମାନେ କହିଲେ ଜନନୀ ଜନ୍ମ ଭୂମିଶ୍ଚ ସ୍ୱର୍ଗାଦପି, ସେମାନେ ଅନୁଭବ କରି କହିଲେ ନା, ସେ ଅନୁଭବଟା ଆସିଲା ନା ସେମାନେ ଲେଖିଲେ, ନହେଲେ କେମିତି ଲେଖିଲେ? ହେଲେ ସାର୍ ଯୋଉ ସୁପ୍ରିମ ପାୱାର ଗୋଟେ ଫିଲ୍ ଯୋଉ କହୁଛନ୍ତି, ଆଉ ଗୋଟେ ସାର୍ ରଣ୍ଡା ବ୍ରେନ ର ଗୋଟେ ବୁକ୍ ପଢିଥିଲି, ଲଭ ଇଜ ଦ ହାୟର ଷ୍ଟେଟ୍ ଅଫ ମାନେ ବିଙ୍ଗ। ତ ଏ ସୁପ୍ରିମ ପାୱାର ଆଉ ଯୋଉ ପାୱାର ଅଫ ଲଭ, ଆ ଭିତରେ କଣ କନେକ୍ସନ ଅଛି? ସୁପ୍ରିମ ପାୱାର ଇଜ ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେଡ ଇନ ଦ ଫର୍ମ ଅଫ ଲଭ। ଓହୋ, ସୁପ୍ରିମ ପାୱାର ଚାହିଁଲେ ଯେ ମୁଁ ମତେ ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେସନ କରିବି, ବଟ୍ ସେ ଫର୍ମ ରେ କଲେ। ସେ ଫର୍ମରେ କରିବାକୁ ପଡିବ, ନହେଲେ ଲୋକ ବୁଝିପାରିବେନି। ଓ ନହେଲେ ଲୋକ ବୁଝିପାରିବେନି। ମିନ୍ସ ଦ ସୁପ୍ରିମ ପାୱାର କ୍ୟାନ୍ ବି ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେଡ ଇନ୍ ଦ ଫର୍ମ ଅଫ ଲଭ୍। ସେ ଲଭ୍ ମାଧ୍ୟମରେ ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେସନ ହବ, କହିଲେ ଲୋକ ତାକୁ ବୁଝିବେ। ଓକେ ଓକେ। ଜ୍ଞାନ ମାଧ୍ୟମରେ ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେଡ ହେଲେ ବୁଝିବେ, ଆକ୍ସନ ମାଧ୍ୟମରେ ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେଡ ହେଲେ ବୁଝିବେ। କିନ୍ତୁ କୋଉଟେ ଗୋଟେ ତ ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେସନ ଦରକାର ନା, ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେସନ ନହେଲେ କେମିତି ହବ? ତେଣୁକରି ଏବେ ରାଧାକୃଷ୍ଣଙ୍କର କଥା ହଉ କି ଯେତେ ଯେତେ ସବୁ ମହାପୁରୁଷ ଯୋଉମାନଙ୍କୁ ଆମେ ଗୁରୁ ବୋଲି, ମାନେ ମହାଗୁରୁ ବୋଲି ପୂଜା କରୁଛନ୍ତି ବା ଭଗବାନ ରୂପରେ ପୂଜା କରୁଛନ୍ତି, ସେମାନେ ଆକ୍ଚୁଆଲି ସେ ଲଭ୍ ଟାକୁ ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେଡ କରିଛନ୍ତି। ଫର ଏକ୍ସାମ୍ପଲ ସାଇ ବାବା, ଫର ଏକ୍ସାମ୍ପଲ ଜିସସ୍ କ୍ରାଇଷ୍ଟ, ଏମାନେ କଣ କରିଛନ୍ତି? ଏମାନେ ଦେ ହାଭ୍ ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେଡ ଦ ଡିଭିନିଟି, ଦ ଡିଭାଇନ ପାୱାର ଇନ୍ ଦ ଫର୍ମ ଅଫ ଲଭ୍। ହେଲେ ସାର୍ ଏଇଠି ଗୋଟେ ଜିନିଷ ଆସୁଛି ଯେ ଲାଇଫ ର ହରେକ ମୋମେଣ୍ଟ, ଇଚ୍ ଆଣ୍ଡ ଏଭ୍ରି ମୋମେଣ୍ଟ, ଇଚ୍ ଆଣ୍ଡ ଏଭ୍ରି ସିଚୁଏସନ, ଇରେସ୍ପେକ୍ଟିଭ ଅଫ ଏନି ଲେଭେଲ ଅଫ ଡିଫିକଲ୍ଟି ଆମ ହାତରେ ଅଛି ସାର୍। ଯୋଉ ସିଚୁଏସନ ଯାହା ହଉଛି ଆମ ହାତରେ ଅଛି ସବୁ ଜିନିଷ। ଦେଖ, ଯେକୌଣସି ସିଚୁଏସନ ଆମ ଲାଇଫକୁ ଆସୁଛି, ସେଇ ସିଚୁଏସନ ସହିତ ଆମର ଡାଇରେକ୍ଟ ଇନଡାଇରେକ୍ଟ ଲିଙ୍କ ପୂର୍ବରୁ ଅଛି, ଓକେ ଓକେ, ଡେଫିନେଟଲି ଅଛି। ଆମ ଜାଣତରେ ହଉ ବା ଅଜାଣତରେ ହଉ, ସେଇ ସହିତ ଅଛି, ସେଇ ଲିଙ୍କ ସହିତ ଅଛି, ସେଇ ସିଚୁଏସନ ସହିତ। ଆଉ ତାକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବାର ପାୱାର ମଧ୍ୟ ଆମକୁ ଭଗବାନ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ଓକେ। ଆମେ କିପରି ଭାବରେ ତାକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବା, ହ୍ୟାଣ୍ଡେଲ କରିବା, ସେଇଟାକୁ ଆମେ କୁଲ ମାଇଣ୍ଡେଡ ହେଇ, ଅର୍ଥାତ ଧ୍ୟାନ କରି, ମନନ କରି, ତାକୁ ଚିନ୍ତନ କରି, ତାକୁ ଯୋଗ କରି ଆମେ ବୁଝିପାରିବା। ସେଥିପାଇଁ ସେ ସଂଯମତା ଆମକୁ ଦରକାର, ବୁଝି ତାକୁ ହ୍ୟାଣ୍ଡେଲ କରିପାରିବା। ମୋର କ୍ୱେଶ୍ଚନ ହଉଛି ଯେ ଆମର ଲାଇଫ ର ଇଚ୍ ଆଣ୍ଡ ଏଭ୍ରି ମିନଟ ଆଣ୍ଡ ଏଭ୍ରି ସିଚୁଏସନ ଆମ କଣ୍ଟ୍ରୋଲ ରେ ଅଛି କି, ଆମର ଅଣ୍ଡର କଣ୍ଟ୍ରୋଲ କି? ଦେଖ, ଆମେ ଲାଇଫର ଇଚ୍ ଆଣ୍ଡ ଏଭ୍ରି ମିନଟ ଅଫ ଟାଇମ କୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବା ଉଚିତ ନୁହଁ। ଓକେ। ଆମକୁ ଯୋଉ କର୍ମ କରିବା ପାଇଁ ଅନୁମୋଦନ କରାହେଇଛି, ଯୋଉ କର୍ମ ଦିଆହେଇଛି, ସେ କର୍ମଟାକୁ ଆମେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବା। ସମୟ କୁଆଡେ ଯାଉଛି ଯାଉ, ମାନେ ସମୟ ତା ରାସ୍ତାରେ ଚାଲିବ, ପରିବେଶ ପରିସ୍ଥିତି ତା ରାସ୍ତାରେ ସେ ଚାଲିବେ। ଆମେ କାହାକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବା ଦରକାର ନାହିଁ, ବରଂ ସ୍ୱୟଂକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବା। ତେଣୁକରି କୁହାହଉଛି ଆତ୍ମସଂଯମ। ଆଉ ସବୁଠୁ ୱାର୍ଲଡରେ ଡିଫିକଲ୍ଟ କାମ ହଉଛି ଦ ଗ୍ରେଟେଷ୍ଟ ଥିଙ୍ଗ, ଦ ମୋଷ୍ଟ ଡିଫିକଲ୍ଟ ଥିଙ୍ଗ ଇନ୍ ଦ ୱାର୍ଲଡ ଇଜ ସେଲ୍ଫ କଣ୍ଟ୍ରୋଲ, ଇଜ ଟୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ ୟୁର ସେଲ୍ଫ। ତେଣୁକରି ଆମେ ଆତ୍ମସଂଯମ କରିକିରି ଆମକୁ ନିଜକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରି ଆମେ କର୍ମ କରିବା। ତାପରେ ସମୟ ବାଟେ ସମୟ ଚାଲିବ, ପରିବେଶ ପରିସ୍ଥିତି ବାଟେ ପରିବେଶ ପରିସ୍ଥିତି ଚାଲିବେ, କିନ୍ତୁ
आमे जदि आमको कंट्रोल करिकरी सेल्फ रेस्ट्रेंट करिकरी माने आत्मसंयम भाव संयम रक्षा करिकरी आमे जदि कर्म कले फल सुनिश्चित आमे पाइबा एथरे किसी डाउट नाही आउ आमे माने सपोज यू आर ट्राइंग टू कंट्रोल द वर्ल्ड डू नॉट ट्राई इट ए चेष्टा ही करो नाही ए चेष्टा ही करो नाही बरम निजको कंट्रोल करो द वर्ल्ड विल फॉलो यू द रिजल्ट विल फॉलो यू सक्सेस विल फॉलो यू द फ्रूट्स विल फॉलो यू जो फल तमे आशा करछ से तुमको अनुसरण करिवे ओके सर एठी गोटे जिंस अछि आपण लिखिजंती इज एवरीथिंग हिडन इन योर ओन थॉट्स या एवरीथिंग इज हिडन इन योर ओन थॉट माने तम थॉट भितरे से लुचि छी जहां हमको रिजल्ट मिलुची सेटा कोन है छी सेटा हम थॉट रु आसी छी ना सेटा हम थॉट रु आसी तुमको अनएक्सपेक्टेड पळि होची सेटा पूर्वरु कोन थॉट अछि पूर्वरु सेति पय हम वी हैव वर्कड फॉर इट नल से आसीबो माने ए विश्व ब्रह्मांड रे अनंत कोटि विश्व ब्रह्मांड रे किछि कारण न थाई किछि कर्म न थाई किछि फल आसीओनी बिना कर्म रे कोटे फल हबो कि निश्चित भाव सेति पय कर्म करा हिची नल फल कोड आसीओ नेक्स्ट क्वेश्चन आपण लिखिजंती व्हाट डज योर इनर वॉइस स्पीक यू what does your inner voice speak you your inner voice speaks you talks to you that you should rise high and higher you should go deep and deeper you should rise up high and higher you should go deep and deeper सेटा हमको अटेनमेंट करिया पड़ियो सेटा ही हम जीवन रो परम लक्ष्य एटी सर आपण आंसरिंग भी आउर किछि करचंती nothing remains impossible for you ensure a great grand success before the end this may be the last hour be not afraid of anything get your dreams true before the deadline एटा तुमको मु प्रैक्टिकली कहि दोची फॉर मने कर धन्य तमर डिसेंबर मास को डेट रे गोटे परीक्षा अछि मने कर धन्य सेटा होची डेड एंड माने तम परीक्षा जो दिन लास्ट परीक्षा सरले सेटा डेड एंड तमे जेते तमर चमत्कार शक्ति प्रदर्शन करि परिबो ज्ञान माध्यम रे माने पाठ माध्यम रे एटा होची राइट टाइम सेटा करो किंतु तापरे आउ से परीक्षा पई किछि उपयोगी नै ता पर परीक्षा पई हे पारे किंतु ए परीक्षा पई जहा किछि अछि बी नॉट डिफिटेड मने कर तमे जदी किछि माइनस काम करूछ माने किछि नेगेटिव वर्क करूछ बा किछि अलसुआमी होछ तमे तम विरुद्ध रे काम करूछ तमे तुमको हरौछ तुमको हरेबा शक्ति आ कारण नाही जेतल पर्यंत तमे निजे तुमको हरेया को चाहिनो तेनो करी तम पाखरे इनएग्जिस्टेबल पावर अछि भगवान कर सत्ता अछि से सत्ता को काम रे लगाओ लगै कि तमे जहा पाया को चाहछ पाइहा एठी लिखिजंती कमांड योरसेल्फ कंट्रोल योर एक्टिविटीज by the power of love be controlled by yourself you are breathing now tomorrow may not be for you tomorrow may not be for you get your dreams true now अर्थात तमे जहा भल काम करिया चाहछ श्रेष्ठ काम करिया चाहछ उत्तम काम करिया चाहछ एबे कर दियो कारण टुमोरो हुए तो तमे सूर्य उठिबो किंतु तमे उठी न पारो यू मे नॉट बी देयर टुमोरो you are living now and now is the right time and it is the perfect time it is the best time जहा किछि चमत्कार प्रदर्शन दिव्य प्रदर्शन करिया को चाहछ तमर कर्म माध्यम रे एबे कर दियो हुए तो काली सकाळ तमे न थाई पारो मु भी न थाई पारे कोन हे जाई थाई पारे that we do not know and we should not worry for that also आमे भविष्य पई किछि व्यस्त हेबा दरकार नै किंतु वर्तमान आमे बंचिचंती आमे एक्टिव अछंती आमे जानि पारछंती आमे कर्म करिया को सक्षम अछंती करदा पड़ियो and we must get your dream fulfilled right now last question from my side that is what is the power of truth power of truth होची सही शक्ति होची सत्यर शक्ति जाहाकू तमे अनंत कोटि जन्म रे मध्य मापी परिबो नाही आउ सत्य केबे पराजित हब नाही तेणु करी से जो अनंत कोटि जन्म रे जो शक्ति को मापी परिबो नाही से शक्ति तम भितरे अछि ताकू एक्सप्लोर कर सेटा होची आत्मज्ञान सेटा होची दिव्य ज्ञान आउ संसार रो सेटा होची श्रेष्ठ ज्ञान